अस्सलाम वालेकुम। क्लास 9 सब्जेक्ट केमिस्ट्री चैप्टर नंबर 2 जी टॉपिक जेका असां प्रीवियस लेक्चर में असां डिस्कस कईसीं केमिकल इक्वेशन, हाउ वी कैन राइट अ केमिकल इक्वेशन। डेफिनेशन ऑफ केमिकल इक्वेशन जेका मां तव्हांखे ॿुधाई, इट इज़ अ सिंबॉलिक रिप्रेजेंटेशन ऑफ केमिकल रिएक्शन, यानी जेको भी केमिकल रिएक्शन आहे असां उन केमिकल रिएक्शन के सिंबॉलिकली यानी निशानी तौर उन में केमिकल रिएक्शन में जेके भी केमिकल सबस्टेंस अचनि था उन्हनि केमिकल सबस्टेंस में जेके भी उन जा केमिकल फार्मूला उन्हनि खे निशानी तौर लिखूं, उनखे असां केमिकल इक्वेशन चवंदासीं। हाणे जेको मोर अबाउट केमिकल इक्वेशन, यानी केमिकल इक्वेशन जेको ख़ुदि कॉन्सेप्ट जेको आहे उन खां अॻिते जेको आहे असां पढ़ंदासीं त द केमिकल इक्वेशन गिव्स फॉलोइंग इंफॉर्मेशन अबाउट केमिकल रिएक्शन। त केमिकल इक्वेशन असांखे केमिकल रिएक्शन जे बारे में कुझु इंपॉर्टेंट ॻाल्हियूं ॿुधाए थी, उहे कहिड़ी कहिड़ियूं हूंदियूं आहिनि। सभ खां पहिरियों आहे द नेचर ऑफ रिएक्टेंट्स इन प्रोडक्ट्स। ठीकु आहे, हाणे केमिकल इक्वेशन में असांखे ख़बर पवंदी त जेको को भी रिएक्टेंट आहे और प्रोडक्ट आहे। फॉर एग्जांपल आहे कार्बन आहे, ठीकु आहे, कार्बन रिएक्ट करे थो ऑक्सीजन सां टू फॉर्म कार्बन डाइऑक्साइड गैस। ठीकु आहे, हाणे जेकॾहिं असां हिन केमिकल रिएक्शन खे सिंबॉलिकली या कंहिं उन्हनि में जेके शयूं हिसो वठनि थियूं रिएक्टेंट्स आहे प्रोडक्ट्स आहे उनखे असां फार्मूला जे ज़रिए असां लिखंदासीं त हे छा आहिनि, इहे रिएक्टेंट्स आहिनि। रिएक्टेंट्स हे वरी जेके असांखे शयूं मिलनि थियूं नयूं प्रोडक्ट्स। ठीकु आहे, हाणे इन्हनि जी नेचर खे सम्झण जे लाइ त इहे कहिड़ी नेचर में आहिनि, माना उनजी स्टेट खे सम्झण जे लाइ, उन जूं प्रॉपर्टीज़ खे सम्झण जे लाइ त असां ॾिसंदासीं। मिसाल त जेको कार्बन आहे कहिड़ी स्टेट में आहे, सॉलिड स्टेट में आहे। हिते ऑक्सीजन जेकी आहे गैस स्टेट में हूंदी, त कार्बन डाइऑक्साइड असांखे कहिड़ी स्टेट में मिलंदी, गैस स्टेट में। इहे फिज़िकल नेचर खे सम्झण जे लाइ। ठीकु आहे, माना द नेचर ऑफ रिएक्टेंट एंड प्रोडक्ट, जेके भी रिएक्टेंट्स आहिनि ऐं प्रोडक्ट्स आहिनि उन जी नेचर खे सम्झण जे लाइ। ॿियो द रिलेटिव नंबर ऑफ एटम्स ऑफ ईच एटम्स ऑफ रिएक्टेंट ऐं प्रोडक्ट, यानी रिएक्टेंट ऐं प्रोडक्ट साइड में जेके भी एटम्स हूंदा आहिनि उन जो सरासरी तइदादु मालूम कयूं। ठीकु आहे, हाणे इहो जेको आहे असां पहिरीं केमिकल इक्वेशन में पढ़ी आयासीं त केमिकल इक्वेशन में जेको आहे केमिकल सबस्टेंस जेके भी हूंदा आहिनि जेके रिएक्ट कनि था असां उहे तीर जे कहिड़े पासे रखंदासीं, लेफ्ट साइड रखंदासीं। ठीकु आहे, या हे जेको एरो आहे हेडेड एरो आहे, वन हेडेड एरो, उन जे टेल साइड जेको आहे हे हिन जो टेल आहे, उन जे टेल साइड रिएक्टेंट्स हूंदा, उन जी हेड साइड हे हिन जो हेडेड एरो आहे, उहो उन जे हेड साइड असां प्रोडक्ट खणंदासीं। ऐं उन्हनि प्रोडक्ट रिएक्टेंट ऐं प्रोडक्ट में ॾिसणो आहे त उन्हनि में नंबर ऑफ एटम्स जो तइदादु इक्वल हुजणु खपे। अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मैटर और मास, एटम्स कैन नॉट बी क्रिएटेड नॉट बी डिस्ट्रॉयड। ठीकु आहे, बट दे अरेंज्ड देमसेल्व्स, यानी जेके भी एटम्स आहिनि रिएक्टेंट साइड उहे छा रिएक्टेंट ऐं प्रोडक्ट साइड उन्हनि एटमनि जो तइदादु इक्वल हूंदो आहे। न एटमनि खे असां बणाए सघूं था न उन्हनि खे ख़तमु करे सघूं था, पर उहे जेके एटम्स आहिनि उहे हिक ॿिए सां रीअरेंज थींदा आहिनि, यानी केमिकल रिएक्शन करे हिकिड़ो एटम ॿिए सां मिली करे केमिकल रिएक्शन करे असांखे न्यू कंपाउंड्स ॾींदो, न्यू केमिकल सबस्टेंस ॾींदो। ठीकु आहे, त इहे जेके आहिनि कुझु केमिकल इक्वेशन जे बारे में असां पढ़ियोसीं त केमिकल इक्वेशन छो था पढ़ूं, उन जा ॿ फ़ाइदा आहिनि। मिसाल तौरु केमिकल इक्वेशन असांखे नेचर ऑफ रिएक्टेंट ऐं प्रोडक्ट्स ॿुधाईंदी ऐं रिलेटिव नंबर ऑफ ईच एटम्स ऑफ रिएक्टेंट ऐं प्रोडक्ट्स। ठीकु आहे, ऐं ॿियो छा आहे सिंबल्स विच आर यूज़ इन केमिकल इक्वेशन। कीमी मसावत में कुझु अहिड़ियूं निशानियूं आहिनि जेके असां यूज़ कंदा आहियूं। हाणे हीअ जेकी प्लस साइन आहे, प्लस साइन, हाणे जेकॾहिं प्लस साइन हिते मौजूदु आहे, हाणे इन जी माना छा थींदी, रिएक्ट विद। सही आहे,
यानी रिएक्टेंट साइड जेकी प्लस साइन मौजूदु हूंदी, इन जो मक़सदु छा हूंदो त इन जो मक़सदु आहे त इहा ॿुधाए थी या त इहो रिएक्टिव था। पर जेकॾहिं प्लस साइन प्रोडक्ट साइड हुजे त इन जो मक़सदु छा थींदो। फॉर एग्ज़ाम्पल असां हिकिड़ो केमिकल सब्सटेंस आहे कैल्शियम कार्बोनेट, चुन जो पथर आहे, ठीकु आहे, उनखे असां हीट कराईंदासीं त असांखे छा मिलंदो, कैल्शियम ऑक्साइड सॉलिड स्टेट में प्लस कार्बन डाइऑक्साइड गैस स्टेट में, ठीकु आहे। हाणे हिते जेकी प्रोडक्ट साइड जेकी पॉजिटिव साइन आहे उहा छा खे थी शो करे, इन जी माना थींदी हिते एंड, माना रिएक्टेंट साइड पॉजिटिव साइन जी जेकी निशानी आहे उनजो मक़सदु आहे रिएक्ट विथ, यानी कार्बन रिएक्ट कंदो कंहिंसां, ऑक्सीजन सां, कार्बन रिएक्ट विथ ऑक्सीजन। हाणे हिते जेको आहे कैल्शियम ऑक्साइड प्रोडक्ट साइड में जेकी प्लस आहे कैल्शियम ऑक्साइड जी हिते निशानी छा थींदी, हिते पॉजिटिव जी माना छा थींदी, हिते हिन जी एंड, माना वेन कैल्शियम कार्बोनेट इज़ हीटेड इट डिकम्पोज्ड इन कैल्शियम ऑक्साइड एंड कार्बन डाइऑक्साइड, ठीकु आहे। माना जॾहिं असां कैल्शियम कार्बोनेट खे हीटेड कंदासीं त उहो डिकम्पोज थींदो कैल्शियम ऑक्साइड ऐं कार्बन डाइऑक्साइड में, यानी मतिलबु सम्झाइण जो इहो त रिएक्टेंट साइड जेका पॉजिटिव साइन हूंदी उनजी माना थींदी रिएक्ट विथ, या माना उन सां अमल करे थी, ठीकु आहे। उहो तॾहिं असां पॉजिटिव साइन ॾींदासीं जॾहिं रिएक्टेंट हिक खां वधीक हूंदा। जॾहिं हिकिड़ो रिएक्टेंट हूंदो, जीअं हिते हिकिड़ो रिएक्टेंट आहे त उन में त पॉजिटिव साइन यूज़ न थींदी न, पर जेकॾहिं प्रोडक्ट साइड हिक खां वधीक रिएक्टेंट हूंदा उते जेका पॉजिटिव साइन यूज़ कंदासीं उनजी माना थींदी एंड। जीअं हिते सिर्फ़ु हिकिड़ो छा आहे, ओनली वन प्रोडक्ट असांखे मिली आहे कार्बन डाइऑक्साइड, हाणे हिते कार्बन कैल्शियम ऑक्साइड सां गॾु कार्बन डाइऑक्साइड बि आहे, ॿ प्रोडक्ट आहिनि, तंहिंजे करे छा चवंदासीं इन जी माना हिते छा थी निकिरंदी एंड, ठीकु आहे। हाणे हिते वरी ॿी निशानी छा हूंदी आहे, हीअ एरो, हेडेड एरो, वन हेडेड एरो, इन जी माना छा थींदी, यील्ड्स आर रिएक्ट टू प्रोड्यूस, सही आहे। हाणे जेको आहे रिएक्टेंट ऐं प्रोडक्ट, हे जेके रिएक्टेंट ऐं प्रोडक्ट खे असां जुदा करण जे लाइ उनजे माना विच में असां छा ॾींदा आहियूं, हेडेड एरो ॾींदा आहियूं, ऐं उन हेडेड एरो जो जेको टेल आहे उहो रिएक्टेंट साइड हूंदो आहे, उनजो जेको माना हेड आहे उन तरफ़ आहे उहो काॾे ॾेखारियल हूंदो आहे, प्रोडक्ट साइड। मतिलबु इहो त हीअ जेके रिएक्टेंट्स पाण में रिएक्ट कनि था, का नई शइ जेका तयारु थिए थी उनजो जेको तरफ़ ॾेखारियल हूंदो प्रोडक्ट साइड रखियलु हूंदो, सही आहे। ऐं ॿियो वरी छा हूंदो आहे, डबल हेडेड एरो, इन जी माना बि छा साॻी थींदी यील्ड्स, पर हे वरी छा थींदो आहे, हे जेको आहे डबल हेडेड एरो उहो वरी छा ज़ाहिर कंदो आहे, उहो ज़ाहिर कंदो आहे माना को बि केमिकल रिएक्शन आहे उहो रिवर्सिबल आहे। माना हिते जेको वन हेडेड एरो आहे उहो ज़ाहिर थो करे केमिकल रिएक्शन इरिवर्सिबल आहे, माना वापसि मोटंदड़ न आहे। हाणे हे वरी जेको रिएक्शन छा खे थो ज़ाहिर करे, हे जेको केमिकल रिएक्शन आहे उहो छा थींदो, रिवर्सिबल आहे, ठीकु आहे। मतिलबु त जेकॾहिं मां ॾिसां तव्हांखे, असां वटि वाटर मालिक्यूल आहे, ठीकु आहे। हाणे असां वटि वाटर जो हिकिड़ो मालिक्यूल आहे, असां उनखे जेकॾहिं इलेक्ट्रिक स्पार्क ॾियूं, इलेक्ट्रिक स्पार्क, त उहो शाम में डिकम्पोज थींदो, उहो डिकम्पोज थींदो हाइड्रोजन गैस प्लस ऑक्सीजन गैस में, ठीकु आहे। वरी जेको हे जेको हाइड्रोजन ऐं ऑक्सीजन पाण में वरी मिलंदा त असांखे वाटर मालिक्यूल मिलंदो, ठीकु आहे। यानी वाटर खे असां इलेक्ट्रिक स्पार्क ॾींदासीं, उहो डिकम्पोज थी करे असांखे वाटर ऐं ऑक्सीजन गैस ईंदो, वरी हे ॿई पाण में मिली करे असांखे, यानी हे जेको वाटर जी डिकम्पोजिशन रिएक्शन आहे न, यानी हीअ इनखे चवंदा आहियूं इलेक्ट्रोलाइसिस ऑफ वाटर, यानी पाणी जी पाशीदगी थींदी आहे हिते, ठीकु आहे। त इहो जेको इलेक्ट्रोलाइसिस ऑफ वाटर छा आहे, उहो छा आहे, रिवर्सिबल रिएक्शन आहे, इनखे असां डबल हेडेड एरो सां ज़ाहिर कंदासीं। हाणे हीअ जेकी एस आहे, माना हिते एस लिखंदासीं, यानी का बि शइ रिएक्टेंट में केमिकल रिएक्शन में का बि शइ सॉलिड फॉर्म में मौजूदु हुजे,
अणॻड़ंदड़ शइ ॻड़ंदड़ हालत में मौजूदु हुजे। यानी मिसाल तौर ते करे असां हिते कोल था खणूं, उहो कोल जेको आहे सख़्तु आहे, उनखे असां स्मॉल एस सां ज़ाहिर कंदासीं। ऐं हिते कैल्शियम कार्बोनेट छा आहे, चुन जो पथर आहे, सख़्तु हूंदो आहे, ठीकु आहे, उनखे असां स्मॉल एस सां ज़ाहिर कंदासीं। हिते कैल्शियम ऑक्साइड जेको आहे सॉलिड स्टेट में हूंदो आहे, ते नहरी हालत में हूंदो आहे, तंहिंखे स्मॉल एस सां ज़ाहिर कंदासीं, ठीकु आहे। हाणे हिते हीअ जेकी निशानी आहे, हीअ निशानी छा आहे, हीअ जेकी आहे अल्टरनेटिव एस आहे, स्मॉल एस। छाजे करे जॾहिं बि हाणे हिते जेकी एस ज़ाहिर था कयूं न, हिते हीअ जेकी एस आहे रिएक्टेंट्स जे लाइ, रिएक्टेंट्स जे लाइ। हाणे पर जेकॾहिं प्रोडक्ट में का नहरी शइ मौजूदु हुजे, यानी प्रोडक्ट में का शइ तयारु थी ऐं उन में प्रोडक्ट में का नहरी शइ सॉलिड स्टेट में ज़ाहिर थिए न, असां हिनखे हिन एरो सां ज़ाहिर कंदासीं। मतिलबु त छा, त मिसाल तौरु असां वटि का बीकर आहे, असां वटि बीकर आहे, बीकर में लिक्विड आहे, ठीकु आहे, लिक्विड आहे, ऐं उन लिक्विड जे बॉटम में, उन लिक्विड जे बॉटम में छा आहे, का नहरी शइ तरे में मौजूदु आहे। तंहिंजे करे हे असां ही जेको आहे निशान, जेको आहे सिंबल यूज़ कंदा आहियूं केमिकल इक्वेशन में, प्रोडक्ट साइज़ यूज़ कंदा आहियूं। छाजे करे, त प्रोडक्ट साइज़ का बि शइ तयारु थी आहे सॉलिड स्टेट में, ऐं उहा पाणीअ में, उन पाणीअ में तरे में मौजूदु आहे, सही आहे। हाणे हीअ वरी शइ छाजे लाइ यूज़ थींदी आहे, हाणे हीअ वरी जेकी आहे न, इहा यूज़ थींदी आहे गैस जे लाइ। यानी हीअ जेकी स्मॉल ए जी आहे, असां स्मॉल जी रिएक्टेंट्स जे लाइ यूज़ कंदासीं, त जीअं रिएक्टेंट्स में का शइ गैस स्टेट में मौजूदु आहे, का शइ गैस स्टेट में मौजूदु आहे। पर हीअ वरी अल्टरनेटिव टू जी यूज़ थींदी। हाणे इहो तॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे, त मिसाल तौरु जॾहिं ज़िंक सल्फाइड जो रिएक्शन थींदो आहे, त जेका मिसाल तौरु हाइड्रोजन गैस आहे, उहो जेकी आहे ज़िंक सल्फाइड जे मथां जेकॾहिं एब्ज़ॉर्ब थींदी आहे, त छा थींदो, मतिलबु त जेका बि हाइड्रोजन गैस आहे, जॾहिं ईअं खणी चओ त इलेक्ट्रोलाइसिस ऑफ वाटर था करायूं या इलेक्ट्रोलाइसिस ऑफ सोडियम क्लोराइड था करायूं, त क्लोरीन गैस जेकी आहे न, उहा जीअं ई तयारु थींदी, उहा एवापोरेट माना ॿाहिरि ख़ारिज थी वेंदी, माना रिमूव थी वेंदी। हाणे का बि जेकी गैस आहे, उहा उन सॉल्यूशन में अंदरि दाख़िल न थींदी, उहा ॿाहिरि ख़ारिज थी वेंदी आहे, ठीकु आहे। तंहिंजे करे हीअ निशानी जिते रिएक्टेंट में, केमिकल इक्वेशन में प्रोडक्ट साइड जेकॾहिं का बि हीअ निशानी अचे, तव्हां सम्झी वञो त का गैस प्रोड्यूस थी ऐं उतां रिमूव थी वई, सही आहे। ऐं हीअ वरी छा आहे, कहिड़ी निशानी आहे, AQ, माना का बि शइ लिक्विड में, पाणियाट में ॻरियल हालत में मौजूदु आहे। यानी जेको आहे अक्वा सॉल्यूशन ऑफ सोडियम क्लोराइड, माना लूण जो ॻार, या अक्वा सॉल्यूशन ऑफ शुगर, खंड जो ॻार, ठीकु आहे। यानी जेकॾहिं असां पाणी जे गिलास में ॿ जेके आहिनि स्मॉल टी स्पून जेके आहिनि असां शुगर जा मिलायूं, त सॼी जेकी खंड आहे या पाणी में मुकमल तरीक़े सां ॻरी वञे, इहो छा आहे, अक्वा सॉल्यूशन ऑफ शुगर आहे। यानी पाणी में कंहिं शइ जो मिलणु, यानी पाणी में कंहिं शइ जी ॻार खे असां छा चवंदासीं, अक्वा सॉल्यूशन, AQU, अक्वा सॉल्यूशन, ठीकु आहे। हाणे वरी हीअ जेकी छा निशानी हूंदी आहे, मिसाल तौरु तीर जे मथां अहिड़ियूं कंडीशन्स, यानी हिनखे असां कैल्शियम कार्बोनेट खे हीट माना डिकम्पोज़ करण जे लाइ हीट ॾींदासीं, त उनखे असां उनजे मथां हीट लिखणी आहे, या डेल्टा जी निशानी डेल्टा H ज़ाहिर कंदासीं, सही आहे। हाणे कॾहिं कॾहिं असां केमिकल सबस्टेंस खे, मिसाल तौरु जेकॾहिं असां वटि सल्फर डाइऑक्साइड गैस आहे, ठीकु आहे, सल्फर डाइऑक्साइड गैस खे असां रिएक्शन था करायूं ऑक्सीजन गैस सां, त असांखे छा मिलंदो, सल्फर ट्राइऑक्साइड गैस, सल्फर ट्राई ऑक्साइड गैस, SO3, ठीकु आहे। हाणे ही सल्फर डाइऑक्साइड गैस ऑक्सीडाइज़ तॾहिं थींदी, ऑक्सीडाइज़ मतिलबु ऐसे एडिशन ऑफ ऑक्सीजन थींदी, ऑक्सीडाइज़ तॾहिं थींदी, ही सल्फर डाइऑक्साइड गैस माना सल्फर ट्राइऑक्साइड में ऑक्सीडाइज़ तॾहिं थी जॾहिं असां हिन मथां को बि कैटलिस्ट यूज़ कंदासीं, यानी असां प्लाटीनियम कैटलिस्ट, प्लाटीनियम एज़ अ एलिमेंट हूंदो आहे, जेको मेटल हूंदो आहे, जेको एज़ अ कैटलिस्ट यूज़ कंदासीं, विच इज़ स्पीड अप द केमिकल रिएक्शन। माना इहो जेको कैटलिस्ट आहे,
उहो छा हूंदो आहे, अमल अंगेज़ हूंदो आहे, कंहिं बि केमिकल रिएक्शन खे स्पीडअप कंदो पर पाण उन में हिसो न वठंदो, ठीकु आहे, पर पाण उन केमिकल रिएक्शन में हिसो नथो वठी सघे, त हीअ सल्फर डाइऑक्साइड ऑक्सीडाइज़ तॾहिं थींदी सल्फर डाइऑक्साइड में जॾहिं असां प्लाटिनियम कैटलिस्ट यूज़ कंदासीं। इक्वेशन खे बैलेंस जे करे असां कयूं त सल्फर जो 1 एटम आहे हिते, सल्फर जो हिते बि प्रोडक्ट साइड 1 एटम आहे, ऑक्सीजन 2 ऐं 2 4 आहिनि, हिते ऑक्सीजन 3 आहे, तंहिंजे करे कोएफिशिएंट मथां ॾियूं हिते असां त हिते सल्फर जा 2 एटम थिया, हिते बि बसि सल्फर जा 2 एटम थींदा, ठीकु आहे, बसि सल्फर जा 2 एटम रिएक्टेंट साइड, सल्फर जा प्रोडक्ट साइड में 2 एटम थी विया, ॿ बि का 4 4 ऐं 2 6, हिते बिटिकी 6 ऑक्सीजन जा, ठीकु आहे। माना हे जेके कुझु इक्वेशन में केमिकल इक्वेशन में सिंबल्स हूंदियूं आहिनि जेके असांखे सम्झणु घुरिजनि त हीअ सिंबल असां छाजे लाइ था ॾियूं। हाणे जेके स्मॉल एल आहे, स्मॉल एल हिते ॾिसो त मिसाल तौरु मां स्मॉल एल ॾिनी आहे हिते, माना का बि शइ पाणीअ जी सूरत में मौजूदु आहे, लिक्विड फॉर्म में मौजूदु आहे, उनखे असां स्मॉल एल सां ज़ाहिर कंदासीं। डेट्स ऑल।